जोगी जात ले आओ तो ले सारा देख रेख तोरे हाँ सब हमरे जिम्मे रहल। अब दोहर के बाटे घर में केहू नहीं के नैहरे में भइल बा लड़का लड़कवा नैहरे में भइल बा लड़का नैहरे में भइल नैहरे में भइल बाटे। रे झगड़ुआ रे कहाँ बाप रे हई बेग से गई नेतवा तो बिगाड़ दल जतरा ही यार। हई खेता खेती कावना बेचैनी में का कहले ना महाराज पानी है जरूर नेताजी प्रणाम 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 बैठ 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 है तनी सुस्ताले है पानी उनी पी तो की महाराज बड़ी भारी बतनी ध देबे दी बेगवा के अथी ध देबे दी बैठ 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 अब तो कहाँ जाते रे कहाँ जा तनी सार के ससुरारी जते सार के ससुरारी अरे सार के नाम आ रहा हाँ सार के ससुरारी जतनी। हाँ बाप रे बाप ये बड़ा बेचैनी में का हो मैंने वो जी कुछ अरे वो दिया सार जे बारे हमार नु हाँ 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 जते तक खाई नहीं दी खैनी तो तेरा के दिया ही खैनी तो होइले नहीं खे रे वो बहुत पहले उनको शादी जब भइल नु हाँ हाँ बता एगो लड़का भइल ओकर बाद चल गए विदेश विदेश चल गए गए तो नौकरी कोची में लगल जूता फैक्ट्री में लागल बा नौकरी उनका। अच्छा जूता के फैक्ट्री में हाँ, तो अब ते का करे जाते 5 साल उनकरा हो ते कहाँ जाते रे अब देखी रहुआ बताओ तेरे असलियत बात जौन बावे तो 4-5 साल से तो विदेश है बारे हाँ हाँ कौन एगो उनका लड़का 4-5 साल में भइल बा ओकरे सब कपड़ा उपड़ा ले ले बनी औरतियों को कपड़ा ये को बात बताओ जो 5 साल से वो विदेश बढ़े तो ये लड़का केंगा भइल अभी हमरा के तनी बताओ। अरे महाराज रहुओ जेहन करे लागी ले केंगा लेखी करत हम तोरा से पूछत रे अब ते ही बता अब केंगा भरे हम का बताई डॉक्टर वैद्य ना होई तो हम का बताई फिर का ये केंगा भइल है तो वो जी के देख रेख करत ले पहले देख रेख करे खातिर तो हम ही जाता उतर जब वो हइला नहीं खान तो के देख रेख करी अच्छा मैंने तोरे देख रेख रही उहनु देख रेख करी। अच्छा ये बात बा मैंने तोरे देख मेरे देख में वही हो जिया हम ही देख रेख कहत नहीं तो 4 साल से 5 साल से वही जगह बारे कहत लो बोलावत लो जात रहनी है। यही को बात बताओ जोगी जात ले आओ तो ले सारा देख रेख तोरे सब हमरे जिम्मे रहल। अब दोहर के बाटे घर में केहू नहीं के नैहरे में भइल बा लड़का नैहरे में भइल बा लड़का नैहरे में भइल बा या सार बणेरा तारा खाड़ी बणेरा गांव में रही तो सरवा नैहर में लड़का ना होई तो ससुरा में होई महाराज बिना मतलब के बात मतलब के बात बताओ रउआ लगे आइल बेकार बा हम कहीं रउआ तन मिल के जाई तो रउआ लागी ले दोसरे भांजे लागी सार बणेरा बड़ी महाराज जो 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 जाते रे जो ऐसा बात करे कोनो बात भाई यार तनी खाली बणेरा जितना बड़ा सही ये सब करबे करी से जो अरे चुप रही महाराज रउआ बात कल बेकार बा यार बात कइल बेकार बात यार कुकुर तू नहीं